अरे तोरो चलना होता चल चुपचाप कन्ने जा लिया। देखिए गुफा सुरंग सुरंग में जा लिया जी हमनी। तो बिना मतलब कुछ भी काटती उड़ती आओ तो हनियो आवा। देखो गौर से ये गुफा में बड़ी बढ़िया चीज। देखो गुफा है ना, गुफा में एकदम गुफा के दर्शन। बाजो भैया, बाजो भैया के गुफा के दर्शन आई करबो हम। बाजो भैया गुफा के दर्शन करेबो। की कर रहल हो? आ देखो बाजो के गाय पहले देखो लेरू है बाजो के। ई बाछाओ की बाछी बाजो? सब बाछी है। ओह तोर गाय जब बच्चा दो तब बाछी दो नहीं। देखो बाजो के एगो ई लेरू होलो बाछी को वो लेरू खा के एकदम ना तो चाट पोस के खा गलो बाजो। हमें बर्बाद नहीं करब। नहीं नहीं, चापड़ा से उठावे गोबरा। हैं पाल नहीं रही। नहीं पैसा ले ले। हाँ करार करा के पाल दिलावे ही बाजो के। भाई कंडीशन अजब गजब रहा है जी। पाल दिले तो गाय के तो गारंटी रहतो तब ये पैसा है ना बाजो। बाजो के गौ माता खून वो बाचा रहते तो पैसा दो वापस। बाप रे बाजो भैया गाय दूध ना आयो बाजो तो ये अमितवा के कहे ने कुछ कही हो। ये दिन भर जो घूमते रहा है एरे का को गाय लेरू खरीदवा दे। हाँ पहले सीखती ना की गाय लगाओ ना बाजो। खा लेल की चाट पोस की कौची कौची खा लेते हैं गाय एक बाजो। हाँ हाँ बाजो के देखो भाई खाए पिए में कमी नहीं एकदम। गाय बेरा खा के नाच चाट पोछ के साफ की ले। तो पीढ़ा लेके बैठे हैं बाजो ईटा पर। हाँ, तो बचबस नहीं पहनावे हैं? हमारा ऐसी लग जाओ पहनावे कहियो नहीं। हाथे पर तो हाँ बाजो भाई एकदम अपना काम सहूलियत से करता है। एक बार खाली पी ले लियो एक महीना ओकरा बाद कोई है बैठ। तो बच्चियों के नहीं पिलावे हैं बाजो? बच्चियों हैं तो नहीं पिए दूधवा आए। हाँ हाँ पहलवान बच्चे पहलवान है ये होते रस्सी पर बता रहा पर इतना मोटा मोटा रस्सी लेनी है मामी। हाँ कई देखो है पहलवान जी बाजू बचिया।